हरे कृष्ण। सब श्रद्धालु भक्त मान स्वागत करुछि, विनम्र प्रणाम करुछि। आज संध्याकालीन श्रीमद भगवद गीता कार्यक्रम आरंभ करवा आसंतु प्रयास करवा। ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतुषे नमः। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमस्तुते। तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वञ्चाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्ण। हमें श्रीमद् भगवद गीता दिव्य ज्ञान योग चतुर्थ अध्याय आमे कंप्लीट करिचे 19 नंबर श्लोक पर्यंत। आज 20 नंबर श्लोक नवा। श्लोकटी एई भली। त्यक्त्वा कर्म फलासंगं नित्य तृप्त निराश्रय कर्मणि अभिप्रवृतोऽपि नैव किंचित् करोति सः। त्यक्त्वा कर्म फलासंगं नित्य तृप्त निराश्रय कर्मणि अभिप्रवृतोऽपि नैव किंचित् करोति सः। आवृत्ति करने चाहूँ जो मैंने करें श्लोकटी को। प्रणाम गुरुजी। जय श्री कृष्ण। हाँ करण। हरे कृष्ण। समस्त भक्त वृंदों को मोर प्रणाम। चतुर्थ अध्याय श्लोक नंबर 20। त्यक्त्वा कर्म फलासंगम नित्य तृप्तो निराश्रय कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः। यार अर्थ, जदिओ से समस्त प्रकार कर्म रे नियुक्त थाए तथापि से तार कर्मफल प्रति कौनसी प्रकार आसक्ति न रखी नित्य तृप्त होई स्वाधीन भावरे कर्म करे, किंतु कौनसी प्रकार सकाम कर्म रे से नियुक्त हुए नहीं। प्रणाम गुरुजी। जय श्री कृष्ण। करिए। गुरुजी प्रणाम। करण। त्यक्ता कर्म फल संगम नित्य तृप्त निराश्रय कर्मण्यभिप्रवृतोऽपि नैव किंचित करोति सः। जे व्यक्ति कर्म फल रे आसक्ति न रखी नित्य आनंद द्वारा परितृप्त होई जोग किंबा मोक्ष निमित्त काहारी आश्रय न नहीं विहित कर्म करुथिले मध्य से किछि हेले करू नाही बोली जानिबो, अर्थात तार कर्म सबु अकर्मता को प्राप्त हुए।
ଆଉ କେହି କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ଓକେ, ଭଗବାନ ଏଠି ଏ ଶ୍ଲୋକରେ ଏଇ ବର୍ତ୍ତମାନ ଭଗବାନଙ୍କର ଯୋଉ ଚାଲିଛି ଚର୍ଚ୍ଚା, ଇଏ ହଉଛି କର୍ମ ତତ୍ଵ। କର୍ମ ତତ୍ଵ 16 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକରୁ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଏ 24 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଉଛି କର୍ମ ତତ୍ଵ ଭଗବାନଙ୍କର ଏ ଚର୍ଚ୍ଚା। ତେବେ ଏ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ କର୍ମ ଫଳାସଙ୍ଗମ, କର୍ମ ଫଳାସଙ୍ଗମ ମାନେ କର୍ମ ଫଳ ପ୍ରତି ଆସକ୍ତି। त्यक्त्वा कर्म फलासंगम, जो जे कर्म फल प्रति ଯାହାର ଆସକ୍ତି ଯେ ତ୍ୟାଗ କରିଛି, ଯେ ତ୍ୟାଗ କରିଛି ତାର କଣ ହଉଛି? କର୍ମ ଫଳ ପ୍ରତି ଆସକ୍ତି ତ୍ୟାଗ କରିଛି, ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ, ସବୁବେଳେ ସେ ସନ୍ତୁଷ୍ଟ, ନିରାଶ୍ରୟ, ସେ ସ୍ୱାଧୀନ, କାହାର ଆଶ୍ରୟରେ ନାହିଁ। କର୍ମଣି ଅଭିପ୍ରବୃତ ନୈବ କିଞ୍ଚିତ କରୋତି ସହ, ସେ କୌଣସି କର୍ମ କରୁନି, ଯଦିଓ କର୍ମଣି ଅଭିପ୍ରବୃତ ଅପି, ଅପି ମାନେ ଯଦିଓ, ଯଦିଓ ସବୁ ପ୍ରକାର କର୍ମରେ ସେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛି, ମାନେ ଇଏ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ସବୁ ପ୍ରକାର କର୍ମ କରୁଛି କିନ୍ତୁ ସେ କୌଣସି କର୍ମ କରୁନି, ଅର୍ଥାତ୍ ସେ ଅକର୍ମ କରୁଛି। କର୍ମ କରୁନି ଅର୍ଥ, କର୍ମର ଅର୍ଥ ହଉଛି ପ୍ରତିକ୍ରିୟା। ସେ ଯୋଉ କର୍ମ କରୁଛି ତାର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାହିଁ, ଅକର୍ମ କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ନୈବ କିଞ୍ଚିତ କରୋତି ସଃ, ସେ କୌଣସି କର୍ମ କରୁନି, କିଛି କରୁନି କିନ୍ତୁ ସବୁ ପ୍ରକାର କର୍ମରେ ସେ ନିଯୁକ୍ତ ଅଛି। ଏବଂ କେମିତି କରୁଛି? त्यक्त्वा कर्म फलासंगम, କର୍ମଫଳ ପ୍ରତି ଆସକ୍ତିକୁ ତ୍ୟାଗ କରିଛି। କରିବା ଫଳରେ ସେ ଯୋଉ କର୍ମ କରୁଛି ସେଥିରେ ସେ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ, ନିରାଶ୍ରୟ, ଆର ଆଶ୍ରୟରେ ନାହିଁ, ସ୍ୱାଧୀନ ସେ, ଏବଂ ସବୁବେଳେ ସନ୍ତୁଷ୍ଟ, ଖୁସିରେ ଅଛି। ତ ଏ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ କଣ କହୁଛନ୍ତି ନା ଯୋଉ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତି ବା କୃଷ୍ଣ ଭାବିତ କର୍ମ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ସେ କିଛି କରୁନି, ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ନୈବ କିଞ୍ଚିତ କରୋତି ସଃ, ସେ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତି କରୁଛି ବା କୃଷ୍ଣ ଭାବିତ କର୍ମ କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ନୈବ କିଞ୍ଚିତ କରୋତି ସଃ, ସେ କୌଣସି କର୍ମ କରୁନି। କର୍ମର ଅର୍ଥ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଯେହେତୁ କୃଷ୍ଣ ଭାବିତ କର୍ମ କରୁଛି ସେ କୌଣସି କର୍ମ କରୁନି, ଅର୍ଥାତ୍ ଅକର୍ମ, ତାର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି କାରଣ କୌଣସି କର୍ମ କରୁନି, କର୍ମନି ଅଭିପ୍ରକୃତ ଅପି, ସବୁ ପ୍ରକାର କର୍ମ କରିକି ମଧ୍ୟ। ଏ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ ଏହା ହିଁ କହୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏହାର ପୂର୍ବ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ ଜଣେ ପଣ୍ଡିତ ବିଷୟରେ କହିଥିଲେ। ସେ ପଣ୍ଡିତ କିଏ? ନା ଯେ କର୍ମରେ ଅକର୍ମ, ଅକର୍ମରେ କର୍ମକୁ ଦେଖୁଛି, ଖାଲି ଦେଖୁନି, ବୁଝୁନି, ଦେଖୁଛି ବୁଝୁଛି, ସେ ଅନୁସାରେ କର୍ମ ବି କରୁଛି, ସେ ହଉଛି ପଣ୍ଡିତ। ତାର ବିଷୟରେ ଭଗବାନ କହିଥିଲେ। ଏବଂ ଫଳରେ କଣ କରୁଛି? ଏଇଭଳି ବୁଝିକି ଯୋଉ କର୍ମ ସେ କରୁଛି, ଜ୍ଞାନାଗ୍ନି ବଳରେ ସେ କର୍ମକୁ ଜାଳି ପୋଡି ଧ୍ୱଂସ କରିଦଉଛି। କୋଉ କର୍ମକୁ? ସଞ୍ଚିତ କର୍ମ ଏବଂ ଯୋଉ ଆସିବା ବାଲା କର୍ମ, ଫ୍ୟୁଚରରେ ଯୋଉ ବି କର୍ମ ଆସୁଛି, ସବୁ ଜାଳି ପୋଡିକି ପାଉଁଶ କରିଦଉଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଅନେକ କର୍ମ କରୁଛେ, ତା ଭିତରେ ଯଦି ଗୋଟିଏ କର୍ମ ବଞ୍ଚିଗଲା, ତାହେଲେ ସେଇ ଯୋଉ କର୍ମ ମଞ୍ଜି, ସେଥିରୁ ଯୋଉ କର୍ମ ବୃକ୍ଷ, ସେ କର୍ମ ବୃକ୍ଷରୁ କେତେ କର୍ମ ଫଳ ବାହାରି ପାରିବେ। ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ ଏ ଶ୍ଲୋକରେ କହୁଛନ୍ତି ସେ କର୍ମ କରୁନି, ସେ କର୍ମ କରୁନି। ବଞ୍ଚିବ କୋଉଠୁ ଆଉ କର୍ମ? ଯଦି କର୍ମ କରୁନି
कर्म बंचिब कोठो बंचिले सिना जड़ेबा प्रश्न उठिब कर्म तो रहउनी कर्म कले कर्म जड़ेबा प्रश्न आसिब किंतु से तो कर्म करूनी जड़ेब क्या बहुत सुंदर श्लोक भगवान ये जो श्लोकटी भगवान कहते माने यार गभीरता को हमको जीवा पड़ो बुझा पड़ो एक्चुअली कौन कह ये जड़े भक्त विषय कहते जो भक्त कर्म करुच्ची किंतु तार कर्म होनी अर्थात कर्मर प्रतिक्रिया ना परिणाम ना कर्म करुच्ची से सब तार कर्म होनी भक्त विषय कहते तार कर्म होनी जड़े साधक जड़े भक्त ये भगवान चारोटी शिक्षा दौरान मोटामोटी चारोटी शिक्षा फर्स्ट थिंग कहते त्यक्त्वा कर्म फलासंगम कर्म फल प्रति आसक्ति त्याग करने कथा भगवान कहते से त्याग करिछि किए से भक्त किंतु ये जो कर्म फल प्रति आसक्ति त्याग करवा इतने सहज नुहे ए संसार रे जेकोसी लोक कर्म करुच्ची प्रथम फायदा को देखुची से कर्म रे फायदा अच्छी कि नहीं बेनिफिट अच्छी कि नहीं कर्म फल रे से आशा रखिकी कर्म करुच्ची किंतु एटी भगवान कहते कर्म फल रे तार आशा नहीं त्याग करिछि ये केमती संभव जदि कर्म फल को त्याग करिछि ताल तार कर्म करिवार ताकू प्रेरणा किए दउछि कर्म फल ही प्रेरणा दिए से मोटिवेशन तार आसुची कोठु कर्म करबा पाए प्रपात कहते ये होची भक्त जहाँकि जो भौतिक कर्मी ये कथा तांको बुझिबा बाहर बहुत कष्ट तांको कर्मी मान ये जाओ कर्म कले भगवान ये कहते आम बांधी होचे बंधन रे पड़ुचे से बड़ बड़ लोक महात्मा कर्म को त्याग करते किंतु कर्म त्याग करके पुणी बांधी हो जाता कर्म बंधन रे पड़ते ये श्लोक रे भगवान कहते कर्म होनी बा करूनी किए से भक्त तेणु कर्म जलेबार प्रश्न उठुनी ये जो त्यक्त्वा कर्म फलासंगम कर्म फल को त्याग कर इमिडिएट एग्जांपल प्रपात गोटे लेक्चर रे कहते आ विषय ना विदेशी भक्त अमेरिकान्स कहते जे एमाने होचंती बहुत धनवान जो भक्त माने मो पाखरे अछंती से माने धनवान खाली धनवान नुहंती विद्वान पढ़ा लेखा व्यक्ति किंतु केते परिश्रम करूचंती दिन राति एमाने फंड्स कलेक्शन करूचंती पूरा व्यस्त मंदिर निर्माण कार्य रे शीत वर्षा रे पुस्तक वितरण करूचंती किंतु तांकर प्रतिबदल रे से किछि चाहुना इसु इति परिश्रम करूचंती किंतु से प्रतिबदल रे किछि चाहुना मु मध्य तांको किछि दउनी तो पाक कहउचंती मु को तांको दरमा दउछि नाय एवं से माने मध्य किछि चाहुना प्रतिबदल रे काहे कि प्रपात कहउचंती ये होछि प्रेमर संबंध मो सहित तांकर प्रेम हो जाइछि इवन टॉयलेट सफा करने आरंभ करिकी जिते प्रकार कर्म सबु किछि माने करूचंती सबु किछि ऐश्वर्य थिला एंको पाखरे ए माने धनाढ्य व्यक्ति घरे जन्म होइतिले बढ़ुतिले सब प्रकार ऐश्वर्य थिला शिक्षा थिला डिग्री थिला बड़ बड़ विद्वान
କିନ୍ତୁ ସବୁ ତ୍ୟାଗ କରିଛନ୍ତି ନା ଏବଂ ପ୍ରସ୍ତୁତ ଦିନ ରାତି ଏମାନେ କର୍ମ କରିବେ ମୋ ପାଇଁ ଏବଂ ପ୍ରତିବଦଳରେ କିଛି ଚାହିଁବେନି। କାହିଁକି? ଗୋଟିଏ ଜିନିଷ, ପ୍ରେମ। ସେୟା କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁପାଦ ଯେ ମୋ ପାଖରେ ବି କଣ ଅଛି ତାଙ୍କୁ ଦବା ପାଇଁ? ମୁଁ ତ କୃଷ୍ଣଙ୍କ ସହିତ ଯୋଡି ହେଇଛି। ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଯୋଉମାନେ କୃଷ୍ଣଙ୍କ ସହିତ ଯୋଡି ହେଇକି କର୍ମ କରନ୍ତି, ଯାହାଙ୍କ ପାଖରେ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମ ଅଛି, ସେମାନେ ଯାହା ବି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ସେ ନିଜର ଫାଇଦାକୁ ସେ କାର୍ଯ୍ୟରେ ଦେଖିବେନି, ଖୋଜିବେନି। ଅର୍ଥାତ୍ କର୍ମ ଫଳ ଇଚ୍ଛା କରିବେନି। ସେ କାର୍ଯ୍ୟ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ସେଥିରେ ଫଳ ଇଚ୍ଛା କରିବେନି। କାହିଁକି? ତାଙ୍କ ପାଖରେ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମ ଅଛି, କୃଷ୍ଣଙ୍କ ସହିତ ସେମାନେ ଯୋଡି ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ମାନେ କର୍ମ ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିବାର ଉଦାହରଣ ମଧ୍ୟ ଆମେ ଏ ସଂସାରରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖୁଛେ। କର୍ମ ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିକି କର୍ମ କରୁଛନ୍ତି ଆମେ ମଧ୍ୟ ସଂସାରରେ ଦେଖୁଛେ। ତାର ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ କହୁଛନ୍ତି ଆମର ବ୍ୟାଙ୍କରେ ଯେ କ୍ୟାସିୟର ଦିନ ରାତି ବ୍ୟାଙ୍କରେ ସକାଳୁ ସନ୍ଧ୍ୟା ଯାକେ ପଇସା ବନୁଛି। କେମିତି ନା କଣ? ପଇସା ରିସିଭ କରୁଛି ଏବଂ ପଇସା ବାଣ୍ଟୁଛି। କିନ୍ତୁ କେତେ ବଢିଲା କେତେ କମିଲା ସେଥିରେ ତାର ମତଲବ ନାହିଁ। ସେ ମାଲିକ ଜାଣେ, ମ୍ୟାନେଜର ଜାଣେ। ବ୍ୟାଙ୍କର କର୍ମ ଫଳ ସହିତ ତାର କୌଣସି ଆସକ୍ତି ନାହିଁ। ତା କାମ ହେଲା କାଉଣ୍ଟ କରିବ, ବତେଇଦବ, ବଢିଥିଲେ ବଢିଲା, କମିଲେ କମିଲା। କର୍ମ ଫଳ ସହିତ ତାର ଆସକ୍ତି ନାହିଁ। ଇଏ ହଉଛି କ୍ୟାସିୟର। ଏ ସଂସାରରେ ସେ କର୍ମ ଫଳ ତ୍ୟାଗ କରିକି ମଧ୍ୟ ବ୍ୟାଙ୍କରେ କର୍ମ କରୁଛି। ସେମିତି ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନେଇପାରିବା ଯେ ସୈନ୍ୟ ଯୁଦ୍ଧ କରୁଛି କିନ୍ତୁ ଜିତିବା ହାରିବାରେ ତାର କୌଣସି ମତଲବ ନାହିଁ। ତାର କାମ ହେଲା ଯୁଦ୍ଧ କରିବା। ଜିତିଲେ ରଜାର, ହାରିଲେ ରଜା ହାର। କାହିଁକି? ତାର ମତଲବ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ରଜା ସବୁ କିଛି ଦଉଛି ତାଙ୍କୁ। ରଜା ପ୍ରେରଣା ଦଉଛି, ରଜା ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ଦଉଛି, ରଜା ତାର ମେଣ୍ଟେନାନ୍ସ ମଧ୍ୟ ଦଉଛି। ସବୁ କିଛି ରଜା ଦଉଛି। ତାର କାମ ହେଲା ଯୁଦ୍ଧ କରିବା। ପରିଣାମ ରଜାର, ଯାହା ଫଳ ହବ ସେଟା ରଜାର। ହାରିଲେ ରାଜା ହାରିଲା, ଜିତିଲେ ରଜା ଜିତିଲା। ଇଏ ବି କର୍ମ ଫଳ ତ୍ୟାଗ କରିକି ମାନେ ଇଏ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଯୋଉଠି ସୈନ୍ୟ ଯୁଦ୍ଧ କରୁଛି। ସେମିତି ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ବୁଝ ଯେ ଆକ୍ଚୁଆଲି ଆମ ପାଖରେ ଯାହା ଅଛି ମନ, ଶରୀର, ବୁଦ୍ଧି, ଇନ୍ଦ୍ରିୟ, ଏସବୁ କିଏ ଦେଇଛି ଆମକୁ? ଯିଏ ଦେଇଛି ତାଙ୍କ ପାଇଁ ଯଦି ଆମେ କର୍ମ କରିବା ଆମର କିଛି କଣ ପରିଣାମ ହବ? ଆମେ ତ ତାଙ୍କ ପାଇଁ କରୁଛେ। ପରିଣାମ ତାଙ୍କର ହବ ଯେ ଏଇ ମନ, ବୁଦ୍ଧି, ଶରୀର, ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ତାଙ୍କ ପାଇଁ ଲଗେଇଦବା। ସେଥିପାଇଁ ତ ଭଗବାନ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ନିମିତ୍ତ ମାତ୍ରମ୍ ଭବ ସବ୍ୟସାଚୀ। ତମେ କର୍ମ ଫଳରେ ଆଶା ରଖ ନା, ଏ ଫଳ ମୁଁ ଦେବି। ତମ କାମ ହେଲା ଯୁଦ୍ଧ କରିବା, କର୍ମ ଫଳ ମୋର। ଅର୍ଜୁନ ଲଢେଇ ବି କଲେ ସେଥିପାଇଁ କର୍ମ ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିବ। ଏ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି କର୍ମଫଳ ତ୍ୟକ୍ତ୍ୱା, ମାନେ ଏଇଭଳି ଯୋଉ କୃଷ୍ଣଙ୍କ ସହିତ ଯୋଡି ହେଇକି ସମ୍ବନ୍ଧ ରଖିକି ତାଙ୍କ ପାଇଁ କର୍ମ ଯଦି ଆମେ କରିବା ସେଥିରେ ଆମେ ଲାଭ ହଉ କ୍ଷତି ହଉ, ଶୁଭ ହଉ ଅଶୁଭ ହଉ, ଭକ୍ତ କଣ କରେ? ପରବା କରେନି। ତାର କାମ ହେଲା ସେ କର୍ମ କରିବ ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ। ଲାଭ ହେଲେ କୃଷ୍ଣଙ୍କର, କ୍ଷତି ହେଲେ କୃଷ୍ଣଙ୍କର। କାହିଁକି ନା ସେ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ
ନିର୍ଭରଶୀଳ ସେ ତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରୁଛି କର୍ମ ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିକି ଏବଂ କୃଷ୍ଣ ତା କଥା ବୁଝୁଛନ୍ତି ତାର ଖ୍ୟାଲ ରଖୁଛନ୍ତି ତେଣୁ ଇଏ ହେଲା ପ୍ରଥମ ଶିକ୍ଷା କର୍ମଫଳ ତ୍ୟକ୍ତ୍ୱା କର୍ମଫଳାସଙ୍ଗମ ତ୍ୟକ୍ତ୍ୱା କର୍ମଫଳ ପ୍ରତି ଆସକ୍ତି ତ୍ୟାଗ କରି ସେ ଭକ୍ତ କର୍ମ କରୁଛି ତାର ନିଜର ମନ ବୁଦ୍ଧି ବିବେକ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଶରୀର ସବୁ କିଛି ଭଗବାନଙ୍କର ସେବାରେ ନିଯୁକ୍ତ କରିଦେଇଛି କେବଳ ଭଗବାନଙ୍କର କର୍ମ କରୁଛି ଇଏ ଭକ୍ତ ନେକ୍ସଟ ଶିକ୍ଷା ଭଗବାନ ଦଉଛନ୍ତି କଣ ନା କର୍ମଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିଛି କିନ୍ତୁ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ ସେକେଣ୍ଡ ମାନେ ଫାର୍ଷ୍ଟ ଲାଇନ ରେ ସେ ଯୋଉ କହୁଛନ୍ତି ତ୍ୟକ୍ତ୍ୱା କର୍ମଫଳାସଙ୍ଗ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ କର୍ମଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିକି ସେ ବହୁତ ଖୁସିରେ ଅଛି ସନ୍ତୁଷ୍ଟ ଅଛି କିଛି ଫଳ ମିଳୁନି ଖୁସିରେ ରହିଛି ସବୁବେଳେ ଏ ଭକ୍ତ କର୍ମ କରୁଛି କର୍ମ ଫଳ ମିଳୁନି କିନ୍ତୁ ଖୁସି ରହିଛି ସଂସାରରେ ମାନେ ସମସ୍ତେ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି କୋଉଥିପାଇଁ ଏ ଖୁସି ପାଇଁ ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିବା କିନ୍ତୁ ତଥାପି ଖୁସି ରହିପାରୁନାହାନ୍ତି ଅତୃପ୍ତ ରହୁଛନ୍ତି ତୃପ୍ତ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି କାହିଁକି ସଂସାର ହଉଛି ଅନିତ୍ୟ ଯେତେବେଳେ ସଂସାର ଅନିତ୍ୟ ସଂସାରର ସୁଖ କେମିତି ନିତ୍ୟ ହବ ତେଣୁ ସୁଖ ଅଛି କିନ୍ତୁ ଫ୍ଲିକରିଂ ଆସୁଛି ଯାଉଛି ପରମାନେଣ୍ଟ ନୁହେଁ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଭକ୍ତର ସୁଖ ନିତ୍ୟ ଭକ୍ତର ସୁଖ ଭକ୍ତ ଯୋଉ କର୍ମ କରୁଛି ସେଥିରେ ଯୋଉ ସୁଖ ମିଳୁଛି ଏମିତି ନୁହେଁ କି ତାର ସୁଖ ଆସିବ ପଳେଇବ ଫ୍ଲିକରିଂ ଥାଏ ପରମାନେଣ୍ଟ ନିତ୍ୟ ସବୁବେଳେ ରହିଲା ସେ ସୁଖ ପରମାନେଣ୍ଟ ସୁଖ ଦଉଛି ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ ଏଇ ଯୋଉ ଭକ୍ତିରେ ଆମେ ଯୋଉ ତୃପ୍ତ ହେଇଯାଉଛେ ଇଏ ହଉଛି ଆକ୍ଚୁଆଲି ଭୌତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଯଦି ଭୌତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଦେଖିବା ଆକ୍ଚୁଆଲି ଆମେ ତୃପ୍ତି ହେଇଯାଉଛେ କିନ୍ତୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଦେଖିଲେ ଆକ୍ଚୁଆଲି ଭକ୍ତିରେ କେହି ତୃପ୍ତି ହୁଅନ୍ତି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଭୌତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଯୋଉ ଆମେ ତୃପ୍ତ ହେଇଯାଉଛେ ବୋଲିକି ଯୋଉ କଥାଟା ଆମେ କହୁଛେ ସେଟା କେମିତି ଭାଗବତମରେ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାହେଇଛି ଯେ କେମିତି ଯୋଉ ଗଛର ମୂଳରେ ପାଣି ଦେଲେ ତାର ଶାଖା ପ୍ରଶାଖା ପତ୍ର ପୁଷ୍ପ ସବୁ ପାଣି ପାଇଯାଆନ୍ତି ସେମିତି ଭକ୍ତ ତ କର୍ମ କରୁଛି ନିଜ ପାଇଁ ନୁହେଁ କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଇଁ ଏବଂ ଭକ୍ତ ମାନେ ହଉଛନ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କର ଅଂଶ ବ୍ରାଞ୍ଚ ଫ୍ଲାୱାର ଲିଭ୍ସ ଯେମିତି ଗଛର ସେମିତି ତେଣୁ କୃଷ୍ଣ ପାଇଁ କଲେ ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ସେମାନଙ୍କର କୃଷ୍ଣଙ୍କର ପ୍ରତି ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଯେହେତୁ ଆମେ ଭକ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ହେଇଯାଆନ୍ତି ଖୁସି ହେଇଯାଆନ୍ତି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଇଯାଆନ୍ତି ତୃପ୍ତ ହୁଅନ୍ତି ଆମେ ଯଦି ଆମର ପେଟକୁ ଖାଦ୍ୟ ଦବା ଆଉ ଗୋଡ ହାତ ଆଙ୍ଗୁଠି ଏମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଦବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି କି ପ୍ରତ୍ୟେକ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଇଯିବେ ଯଦି ପେଟକୁ ଖାଦ୍ୟ ଗଲା ସେଇଭଳି କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଇଁ ଯେ କରନ୍ତି କର୍ମ କରନ୍ତି କୃଷ୍ଣ କର୍ମ କରନ୍ତି ସେମାନେ ଅଟୋମେଟିକାଲି ତୃପ୍ତ ହେଇଯାଆନ୍ତି ଇଏ ହଉଛି ମାନେ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ ହବାର ବିଜ୍ଞାନ ଭୌତିକ ଦୃଷ୍ଟି କୋଣରୁ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଦେଖିବା ଭକ୍ତ ଆକ୍ଚୁଆଲି କେବେ ହେଲେ ତୃପ୍ତ ହୁଏନି
भक्त माने सब बेले अतृप्त ये हूँ भक्तिर माने विज्ञान कहीं अतृप्त रही कारण आमे भक्ति कले भक्ति रे आमर जो स्वाद बा भक्तिर जो लोभ ये बढ़ी चले जेते आमे भक्ति करिबा आहुरी भक्ति करने को इच्छा हम से भागवतम रे जेतबळे हमर सुत गोस्वामी कहउचंदी का सनक आदि ऋषि मान कहउचंदी भगवान के विषय रे सनक आदि ऋषि सुनुचंदी एवं कहउचंदी आपण रुहंतुनी आपण कहि चालंतु कारण आपण जेते कहउचंदी आमे तृप्त होउनु ये होची भक्ति आमर शुणिबार इच्छा बढ़ी चलुची नित्य कहबार उद्देश्य भक्त भक्ति कले भक्ति रे तृप्ति रहुची किंतु मन भरुनी किंतु नित्यता रही से तृप्तिर नित्यता रही शारीरिक कोटि अनम्यूट हो जाइए गोटे सेकेंड देखि कोटि अनम्यूट हो जाइए देखी दिखाँ समस्त जार अनम्यूट हो म्यूट कर दिखाँ बा एनश्योर करूँ जमी डिस्टर्बांस न हो जदि अनम्यूट न हो माने भक्ति रे तृप्ति रहुची नित्यता रहुची किंतु मन भरुनी शारीरिक सुख सब बेले अनित्य तृप्ति ना नित्य तृप्त गुरुजी पुष्पा महापात्र के म्यूट अनम्यूट कर टिके ये कर दियंतु म्यूट कर दियंतु अपन ऑडियो टाको म्यूट कर दियंतु पुष्पा महापात्र ना एनश्योर करंतु जंदी कथावार्ता न होई एठी कई कथावार्ता करंती जो कि आपण सुनुछन से एरिया रु एकुटी आपण बसिबा आ कि डिस्टर्बांस हो सेटा एनश्योर करू मु बारंबार जाई गले मोर डिस्टर्बांस हो को विषय कहू हां ए जो तृप्त हवा कथा बहुत गरम है तीनटा दीटा गरम हो तेणु शारीरिक सुख होची अनित्य किंतु सेतरे तृप्ति खाली ना को मात्र शारीरिक सुख रे किंतु भक्ति रे तृप्ति नित्य बसई उठे दबनी भक्ति रे भक्ति आमे कहबो जे आहुरी दियो आहुरी दरकार एई बळी सेति पई हमर शिक्षाष्टकम रे चैतन्य महाप्रभु गोटे जगह कहउचंदी कि भक्ति को गोटे जगह कहउचंदी आनंद अंबुधि वर्धनम आनंद अंबुधि वर्धनम माने ये जो आध्यात्मिक सुख आनंद भक्तिर जो सुख आनंद ये समुद्र भली असीम एवर एक्सपैंडिंग ओशन संगे तुलना करके कहउचंदी आनंद अंबुधि वर्धनम तो ये हला सेकंड शिक्षा भगवान देले जे भक्ति रे हमर हमें तृप्त तो रहिबा और नित्यता रहिबो से तृप्त रे हमें नित्य तृप्त नित्यता रहिबो किंतु हमर आहुरी दरकार हमें डिमांडिंग होगा थर्ड शिक्षा भगवान दउचंदी निराश्रय
ଗୋଟେ ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ ହଉଛି। ହଁ, ପୁଷ୍ପା ମହାପାତ୍ର ଏଠି ଅନମ୍ୟୁଟ ହେଇଯାଉଛି ଅଡିଓଟି ଏବଂ ସେଠି ବହୁତ ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ ହଉଛି। ବୋଲେ ବହୁତ ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ ସମୟ ହେଇଯିବ। ये ହେଲା ସେକେଣ୍ଡ ଶିକ୍ଷା ଗଲା ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ। ଭଗବାନ କହିଲେ ଭକ୍ତ ସବୁବେଳେ ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ। ଆଉ ଭକ୍ତ ଥାର୍ଡ ଜିନିଷ ଭଗବାନ ଏଠି କହୁଛନ୍ତି, ଯେହେତୁ କର୍ମ ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିକି ଭକ୍ତି କରୁଛି, କେବଳ ଯୋଉ କର୍ମ କରୁଛି କେବଳ ଭଗବାନ ପାଇଁ କରୁଛି, ଥାର୍ଡ ଜିନିଷ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ସେ ନିରାଶ୍ରୟ। ନିରାଶ୍ରୟ ଅର୍ଥ, ତାର ଅର୍ଥ କଣ? ଯୋଉମାନେ ଭକ୍ତି ଠିକରେ କରନ୍ତି ସେମାନେ କାହାର ଆଶ୍ରୟ ନିଅନ୍ତିନି। ଭୌତିକ ଜଗତରେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି କୌଣସି ବସ୍ତୁର ଆଶ୍ରୟ ସେ ନିଅନ୍ତିନି। ସେମାନେ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ। କୌଣସି ସଂସାରର କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି କୌଣସି ବସ୍ତୁ ଉପରେ ସେମାନେ ନିର୍ଭର କରନ୍ତି ନାହିଁ। ତାଙ୍କର ନିର୍ଭରତା ବା ଭରସା କେବଳ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ। ସେମାନେ ଭାବନ୍ତି ଯେ ସେଇ ହଉଛନ୍ତି ମୋର ପ୍ରଭୁ, ସେ ମତେ ଯେମିତି ରଖିବେ ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା। ଏବଂ ଇଏ ବି ସତ୍ୟ ଯେ କୃଷ୍ଣ ଆଶ୍ରୟ ଦିଅନ୍ତି କାହାକୁ? ଯାହାଙ୍କର ଆଉ କୌଣସି ଆଶ୍ରୟ ନାହିଁ। ଏ ଭୌତିକ ଜଗତରେ ସେ ଅନ୍ୟ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ବା ବସ୍ତୁ ଉପରେ ସେ ଆଶ୍ରୟ କରିନାହାନ୍ତି। ସେଇ ଲୋକକୁ ଭଗବାନ ଆଶ୍ରୟ ଦିଅନ୍ତି। ଆମେ ଯଦି କାହା ପାଖରେ ଭୌତିକ ଜଗତରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛେ, କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ବା ବସ୍ତୁରେ ଭଗବାନ ଆମକୁ ଆଶ୍ରୟ ଦେବେ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ମହାଭାରତରେ ଦ୍ରୌପଦୀ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲେ, ଭଗବାନ ମଧ୍ୟ ଖାଇବା ଛାଡିକି ଦୌଡ଼ିଲେ। ରୁକ୍ମିଣୀ କହୁଛନ୍ତି ଖାଇକି ତ ଯା। କହୁଛନ୍ତି ନାଇଁ ମତେ ସମୟ ନାହିଁ, ଇମର୍ଜେନ୍ସି। ନା କଣ ଏମିତି ଗୋଟେ ଇମର୍ଜେନ୍ସି? ବତେଇବାକୁ ସମୟ ବି ନାହିଁ। ଆପଣ କହିଲେ ତମେ ବସିଯା ମୋ ପାଖରେ, ମୋ ଗାଡିରେ ବସିଯା, ଏବଂ ସିଧା ଆସିକି ସଭାରେ ପହଞ୍ଚିଗଲେ। ଦେଖୁଛନ୍ତି ଆସିକି ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ କେମିତି ବ୍ୟବସ୍ଥ କରାଯାଉଛି। ଏବଂ ଦ୍ରୌପଦୀ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି, କୃଷ୍ଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ଦ୍ରୌପଦୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ପତିମାନଙ୍କୁ, ଭୀଷ୍ମଙ୍କୁ, ଦ୍ରୋଣଙ୍କୁ, କୃପାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କୁ କେତେ ଗୁହାରି କରୁଛନ୍ତି, କାକୁତି ମିନତି କରୁଛନ୍ତି, କେହି ତାଙ୍କର କଥା ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ରୁକ୍ମିଣୀ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ତ ଦୌଡ଼ିକି ଆସିଲେ, ଖାଲି ଦେଖୁଛନ୍ତି, କିଛି କରୁନାହାନ୍ତି। ଭଗବାନ କହିଲେ ରୁକ୍ମିଣୀ ତମକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି, ମତେ ବି ଲାଗୁଛି। ଖାଇବା ଛାଡିକି ମୁଁ ଆସିଛି। ରୁକ୍ମିଣୀ କହୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆକ୍ସନ ନାହିଁ କାହିଁକି, କିଛି କରୁନ କାହିଁକି? ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ମତେ କରିବାକୁ ଦେଲେ ତ। ଦ୍ରୌପଦୀ ତ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସେ ତ ଭୀଷ୍ମ, ଦ୍ରୋଣ, ଆଚାର୍ଯ୍ୟ, କୃପାଚାର୍ଯ୍ୟ ତାଙ୍କ ପତି ମାନଙ୍କର ସାହାରା ନଉଛନ୍ତି। ମତେ ଡାକିଲେ ମୁଁ ଆସିଲି, କିନ୍ତୁ ସାହାଯ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ନଉଛନ୍ତି। କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଭଗବାନଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ୱଭାବ ଅଛି। ଭଗବାନ କାହାକୁ ଆଶ୍ରୟ ଦିଅନ୍ତି? ଯିଏ ଆଉ କାହା ପାଖକୁ ଯାଏ। ଦ୍ରୌପଦୀ ଯେତେବେଳେ ସବୁ ଛାଡି ଦେଇକି କେବଳ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲେ, ସେତିକି ବେଳେ ଭଗବାନ ଆଶ୍ରୟରେ ଆସିଗଲେ।
भगवान का आश्रय द्रौपदी रही आश्रय देले भगवान कर स्वभाव हूँ दिस इज वेरी इंपोर्टेंट तांकर स्वभाव माने सोल प्रोप्राइटरशिप पार्टनरशिप तांको भल लगे माने जेमती व्यवसाय रे विभिन्न पार्टनर रहती सेमती आश्रय दवा कथा आसिले सेठी 5 जन जदि थांती तार भगवान सेठी रहिबेनी सी होउचंदी सोल प्रोप्राइटर आश्रय दवा केस तांको प्रोप्राइटरशिप ता भल लगे मालिकत्व अधिकार केवल मोर पॉजिटिव से केवल मोर अधिकार आउ कार नहीं तो भगवान कहउचंदी मु आसीबी केतेबेले जेतेबेले जणे मोर संपूर्ण आश्रय खोजिब मु आश्रय दिए निराश्रय तो ये जो निराश्रय अर्थ से आश्रयहीन नुहे से भौतिक जगतर कौन व्यक्ति बा वस्तु पाखरे से आश्रय नहीं से केवल भगवान पाखरे आश्रित भगवान निराश्रय को आश्रय दियंती कहीं से भगवान को पाई कर्म करुच्ची से भक्त तो भगवान अपेक्षा करती केतेबेले मो मते से खोजिब डाकिब सेतिपाई भगवान कहते आगे जाई कहबे सर्वधर्मं परित्यज्य माम एकम शरणं व्रज माम एकम अन्य मान कहार नहीं कौन से आउ व्यक्ति बा वस्तु नुहे केवल मोरी भगवान कहते मोर भक्त मानकर अन्य कौन से आश्रय ना से निराश्रय जगत रे कौन सी व्यक्ति वस्तु पर मोर भक्त माने निर्भर करती नहीं प्रभु केवल तांकर आश्रय आमे जदि बाहर देखिबा भक्त निराश्रय हेल्पलेस किंतु से माने असली आश्रय रे अछंती कहार आश्रय से माने आश्रय नहीं चंदी से माने संपूर्ण रूपे निजर आत्मा सहित शरण जाइचंदी कहा पाखरे भगवान जेमती वो भागवतम रो गोटे श्लोक अच्छी सर्वात्मना जह शरणं शरण्यम से माने शरण नहीं चंदी आत्मा माने मन बुद्धि शरीर को दे देई चंदी कहा को शरण्यम जहाँ पाखरे शरण निया जाए से किए कृष्ण से बुद्धिमान से भक्त होती बुद्धिमान से भक्त कर्माणि अभिप्रवृत माने सबु प्रकार कर्म रे से नियुक्ति अच्छी नैव किंचित करोति सः से कौन सी कर्म करूनी अर्थात से कर्म रे फसिनी निज पाई कर्म करूनी भगवान को पाई करूची अर्जुन युद्ध करुले किंतु से युद्ध रे बहुत रिस्क थला बहुत रथी महारथी माने तांकू टार्गेट करथिले तां घेरी थिले पूरा व्यस्त रही से लड़ुथिले तथापि से किछि करनथिले सब भगवान करथिले एवं कृष्ण को प्रसन्नता पाई से केवल लड़ुथिले आमे देखिबा टेम्पल रे मध्य भक्त माने सकाळु संध्या पर्यंत काम करूछन विभिन्न प्रकार काम करूछन भगवान को पाई रोषेई करूछन भक्त मानंतु माने निजे खाइबा अपेक्षा प्रसादम भोग लगेला पर प्रसादम भक्त मान को बांटिबारे आनंद नउछंदी डेक्ची करेई बासन सब किछि सफा करूछंदी पूरा बिजी अछंदी किंतु तथापि से माने खुशी खुशी रहउछंदी तांकर कोनोसी कर्म होउनी
अर्थात कर्म होने अर्थ कौन तांकर प्रतिक्रियामूलक कर्म नहीं नो रिएक्टिव कर्म जे कि कर्म बंधन रे पकाए सबु कृष्ण कर्म कर श्लोकटी गोटे भक्त विषय गोटे साधक विषय कौची से केमिति कर्म करे कहा करे से केवल भक्ति करे भगवान को पाई करे भगवान को पाई कर्म करे सब प्रकार कर्म रे अच्छी व्यस्त रांधुची भगवान को बांटुची भक्त मान को बांटुची सब भगवान को पाई से करुची से हूँ भगवान कर सेवक जे कि तार पूरा जीवन भगवान को प्रति समर्पित कर खुशी पाई फल तार कौन कर्मर कौन प्रतिक्रिया ना कि कर्मबंधन तार पाखे ना से कर्म करुचे से बुझुची जे भगवान केते भल पाउचंदी फल से प्रतिदान रे निस्वार्थ पर सेवा करुचे फल आशा रखी भगवान करुचे इंद्रिय तृप्तिर कौन प्रश्न उठुनी त्यक्त्वा कर्म फलासंग कर्म फल प्रति आसक्ति नहीं आकर्षण नहीं केवल कर्म रे ही आकर्षण केमिति मु कृष्ण सेवा करी भक्ति करी एवं रिजल्ट पाई से व्यस्त नहीं विव्रत जायस किसी ना रिजल्ट जा भी हो हाथ में केवल कर्मटी अच्छी भगवान कर्म करवा भक्ति करवा यहीटा ही हाथ में अच्छी कर्म फल तार कौन कंट्रोल नहीं बरं से भावुची जे कर्म फल प्रति आसक्ति रखिबो ताले ता जीवन रे दुख आसीबो फ्रस्ट्रेशन आसीबो ये जिनसटा भगवत गीता रे बहुत जगह रे रिपीट कराई बहुत अनेक चैप्टर रे कथा रिपीट कराई रिपीटेडली को भगवान कहउछन एवं जदि आमे निस्वार्थपर सेवा भगवान कर करिवा ताले सही निस्वार्थपर सेवा ही हमको नित्य तृप्त कर परमानेंट सुख दब थर्ड थिंग यदि भगवान श्लोक कहउछंदी से तार सर्वोच्च चेष्टा करुची निजर सामर्थ्य निजर बुद्धि सब किछि से लगे देछि एवं देउछि भगवान को पाखरे सब माने छाड़ी देछि रेस्ट जिनस भगवान को छाड़ी देछि तार से बदल करनी तार निजर मेंटेनेंस केमिति हबो न हबो रक्षणाबेक्षण तार भरण पोषण केमिति हबो न हबो से चिंता करूनी भगवान संपूर्ण आश्रय रे से रही तार आ कौन से आश्रय ना निराश्रय बहुत चतुर से भावुची जे मु काहे कि मोर मेंटेनेंस कथा चिंता करी कृष्ण होचंदी मेंटेनर लेटिंग मेंटेन ये होची तांको काम मो काम वाला तांको सेवा करबो मु तांकर सेवा मु सेटा ही करबो माने ये होची बहुत सुंदर निरीह भावना चेतना भक्त अति छोट पिला भया छोट पिलाटे जेमती भावुची कि से कौन भावुची किचन रे ग्रोसरी अच्छी कि नहीं चावल अच्छी कि नहीं डाली अच्छी कि नहीं तेल अच्छी कि नहीं तार किसी जायस ना ता काम वाला डेंगा फुलिया खेल ठीक खाଇବା बेला हेले माँ पता पर तैयारी कर दी ठीक से भली भक्त छोट छुआटी भली छोट छुआ जमी ता माँ उपर भरोसा रखी आश्रय नहीं जाइए एवं से जानी जे माँ ता छुआ को केबे भूखा रखिब सेमती भक्त मध्य ट्रस्ट करुची भगवान को जे मते कृष्ण मो कथा बुझीबे मोर जत्न नेबे मते रक्षा करिवे प्रत्येक परिस्थिति एवं से भी नौचंदी जन्म जन्म धरी से हमर केयर करचंदी जत्न नौचंदी आज कहीं करिवे
टेंशन नबार किसी ना आमर रक्षणाबेक्षण बा आमर भरण पोषण विषय आमर चिंता करिवार ना तो भक्त कौन करुची ना कौन सी जिनस निज जीवन रे संग्रह बा ठूल करने को चेष्टा करुची ना ता पाखरे जो जिनस अच्छी ताकू रक्षा करने को से चेष्टा करुची से भगवान को बिकी जाइए भक्त से भावुची जे मो पाखरे जहाँ अच्छी सब भगवान मु भी निजे हूँ भगवान मु तो तांका अंश यदि कृष्णा चाहिए से मत रखिए से जदि चाहिए मो पाखे जहाँ अच्छी सब चली से नहीं जी जिनस से नहीं जी व्हाट इज द प्रॉब्लम ये भौतिक जगत कौन जिनस परमानेंट नहीं सब अस्थायी आमे जदि से अस्थायी जिनस को जाबुड़ी धरने को चेष्टा करवा भाविकी जे ये मोर एवं जेतेबेले से जिनसटा चली हमको बहुत कष्ट हो कहीं आम जाबुड़ी की धरुचे ममत्व आसक्ति किंतु आमे जेतेबेले बुझीजा जे सब हूँ भगवान आमर किसी नुहे किसी समय पाई जहाँ आम पाखे अच्छी भगवान से हमको देइचंती लाइक ए केयर टेकर गोटे कैशियर जमी सब पैसा रिसीव करुच्ची दौची से कौन बैंक तरफ गोटे केयर टेकर तार रोल से आम भी सेमती भगवान आम पाखे जहाँ देइचंती मो पाखे जहाँ अच्छी सब भगवान मत देइचंती कि समय पाई भगवान यूटिलाइज करने केयर टेकर जदि नहीं गले भगवान ठीक अच्छे संपत्ति से नहीं गले से दुख कर विलाप कर कौन अच्छे ये हूँ भक्त साधक मूड भावना चेतना से भक्त सब नित्य तृप्त तो यही श्लोकटी गोटे भक्त विषय आम जानिले जे केमिति से कर्म करुची केमिति कर्म करुची एवं की कर्म करुची एवं केमिति नित्य तृप्त रहुची सब बेले एवं निराश्रय अर्थात भौतिक जगत रे काहा उपरे से माने निर्भर करेनि प्रभु ही तार केवल आश्रय ताकरी उपर निर्भर करिछि सब कर्म करुची तथापि किसी कर्म करूनी अर्थात कौन प्रतिक्रिया ना सब कर्म कर्मर प्रतिक्रिया ना जहाँ कर सब ये भगवान श्लोक कहे चलो ये कर्म तत्व सरीनी पुणी चलो 24 नेक्स्ट श्लोक भगवान पुणी कहे केमी जो कर्म कर माने किए सिद्धि पाँच से विषय भगवान किसी यदि डाउट अच्छी किए पचारि पारे आज किसी पचार चाहते हरे कृष्णा थैंक यू अभिमन्यु प्रभु भास्कर प्रभु विजय माता जी कमला माता जी माधर प्रभु नर्मदा माता जी दुर्गा माता जी प्रशांति पुष्पा पुष्पा माता जी जानी पाना सब से जो अनम्यूट हो जाऊँगी ऑडियोटा एवं से कई कथबार्ता होती डिस्टर्बांस हो नेक्स्ट क्लास को सेटा भी एनश्योर करेंगे से कई जमी जदि अनम्यूट हो जाऊँगी ठीक अच्छे तुम कंट्रोल ना किंतु आमको देखा पड़े केमी डिस्टर्बांस न हुए कई कथबार्ता करते से हरे कृष्ण ओके आज ये विश्राम नवा ग्रंथराज श्रीमद भगवद गीता की जय श्रीला प्रभुपाद की जय गौर भक्त वृंद की जय हरे कृष्ण।